जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, सुबह के 9 बजे हवय, आज हवय 16 जून। तो अभी जेन हे मैं जात हूँ कहाँ, आप मन बने रहिहो वीडियो में लास्ट तक संगवारी हो। अच्छा लगही वीडियो तो चैनल ला सब्सक्राइब करिहो, लाइक करिहो, शेयर करिहो। जो भी काम के लिए मैं जात हूँ आप मन के बीच में जेन हे बतात हूँ। तो चलो फिर चलथन हमन ह। तो चलो कुछ कुछ सामान जेन हवय मैं ह रखत हूँ, ओखर बाद फिर जाहूँ। तो चलो संगवारी हो, चलत हन हमन ह एदे बाइक में जावत हन। अउ कहाँ जात हन, आप मन ला लेके जावत हूँ। कोई ऐसे दिन नहीं रहा है जेन दिन हमन ला कुछ सीखे के, कुछ करे के मौका ना मिला है ना। अउ जीवन के यही उद्देश्य है संगवारी कि हमेशा कुछ अच्छा करते रहना चाहिए। अउ हमू मन ह यही उद्देश्य से जावत हन कि कुछ अच्छा होवय, काबर कि ए वाले समय में न बहुत कुछ जेन हे गलत हो चुके हवय। अब ये है, ये देख सकत हो आप मन ह हमर मुंगेली के आगर नदी। तो अभी जेन हे नदी सूखे के स्थिति में रहिस हे, मतलब थोड़ा थोड़ा पानी हवय, लेकिन अभी बारिश जब आगे ना तो देखियो कितना सुंदर जेन हे आगर नदी जेन हे दिखथे। तो आगर नदी के तट पे बसे हे हमर मुंगेली जिला। अउ ये जिला म जेन हे बहुत ही सुंदर से स्कूल हवय, आप मन ला लेके चलत हूँ स्कूल म। ये स्कूल म पढ़ाए के मोर बहुत दिन के इच्छा रहिस हे, मतलब मैं तो नहीं पढ़ाय ल जात हूँ संगवारी हो, लेकिन मैं अपन लइका ला जेन हे अपन बेटा ला यहाँ पे एडमिशन करवाए लेगत हूँ। तो दुआरी में देखव आप मन ह कितना अच्छा से जेन हे स्वागत करत हे। यहाँ के संस्कार मोला बहुत ही ज़्यादा प्रभावित करे हे, एखर वजह से स्कूल तक मैं ह आज आए हूँ। 4-5 साल पहली जेन हे मोर सपना रिहिस के स्कूल म मैं ह जेन हे अपन लइका ला पढ़ावां। तो देखा फिर, स्वागत करे के बाद आज जेन हे प्रवेश उत्सव रहिस हे, तो हमरो मन के जेन हे तिलक लगा हे, मस्त से स्वागत करिस हे, साथ में लइका मन के भी। अउ अभी जेन होवत हे, आप मन देखो, यहाँ पे हारमोनियम लेके रखे हे लइका मन ह। ये सब संस्कृति यही स्कूल म देखे ला मोला मिलिस हवय संगवारी हो। तो चला फिर आप मन ला भी यहाँ पे कौन प्रकार से जेन हे प्रार्थना होथे, वंदना होथे, आप सबके बीच में जेन हे मैं ह शेयर करत हूँ। ज्ञानी ऋषि मुनियों की हम कर जोड़ वंदना करते हैं। ज्ञानी ऋषि मुनियों की हम कर जोड़ वंदना करते हैं। हम शूरवीर, हम भरत पुत्र सिंहों से खेला करते हैं। हम शूरवीर, हम भरत पुत्र सिंहों से खेला करते हैं। श्री राम शरण। हम भारत माँ की संतानें, हम मातृभूमि हित जीते। तो देखिए संगवारी हो, कितना अच्छा से जेन हे यहाँ पे प्रार्थना होइस हे, साथ में शिक्षा के साथ, संस्कार के साथ जेन हवय यहाँ हर चीज़ ला जेन हे बताए जाथे। तो ओखर बाद फिर हमन पुस्तक वितरण करत हन, काबर कि आज फर्स्ट दिन रहिस हे, जो भी नया बालक मन, बालिका आ रहिस हे, उखर लिए पुस्तक वितरण करे के हमन ला सौभाग्य मिलिस हे। साथ में दीप प्रज्वलित करे हन, माँ सरस्वती के आशीर्वाद लिए हन, काबर कि ज्ञान की देवी माँ सरस्वती होथे। फिर लइका मन के जेन हवय, कक्ष में जाए के आदेश दिस हे प्रधान आचार्य जी ह। ओखर बाद देखव आप मन ह, ये जगह हमन ह दीप प्रज्वलित कर रहे हन। फिर हमन ह जो प्रिंसिपल जी के ऑफिस हे, यहाँ पहुँच गे हन। वहाँ एडमिशन के फॉर्म जेन हे दिस हे, तो फॉर्म भर के और जो भी फॉर्मेलिटी लगथे, वो सब मैं पूरा करे हूँ। और ओखर बाद आप मन ला लेके चलत हूँ स्कूल के आसपास के सब एरिया ला आप ला दिखात हूँ मैं कि कितना सुंदर ग्राउंड हे, स्कूल हे। यहाँ पे संगवारी हो आके मन ला बहुत ही अच्छा लगथे, शांति मिलथे। लइका मन ला तो हमन शिक्षा देथन, लेकिन संस्कार नहीं दे पावन, है ना। तो यही सब संस्कार जेन हवय ये स्कूल म मिलही। ऐसे करके मोर सपना रहिस हे कि स्कूल म मोर लइका एक बार पढ़े तो जरूर। तो 4-5 साल से मैं प्रयास करत रही हूँ, लेकिन गाड़ी के सुविधा नइ रहिस हे संगवारी हो, तो बात करे हन तो गाड़ी के सुविधा जेन हवय मिल गए, अउ घर तक जेन हे गाड़ी हमर आही। तो देखो चारों तरफ के माहौल ला आप मन देखो, हर जगह में कुछ न कुछ ज्ञान की बात लिखे हे। तो पुस्तक यहाँ पे हमन ला मिल गए हे, साथ में जो जो सामान हमला लेना हे वो ओकर लिस्ट लेके मैं चलत हूँ घर। तो पहुँच गए संगवारी हो अपन घर, अउ आके बहुत ही अच्छा लगत हे। आप मन भी अगर देखे हो सरस्वती शिशु मंदिर पेंडारा कापा हरे, तो मोला तो बहुत ही अच्छा लगिस हे। काकर काकर लइका मन पढ़थे, आप मन जरूर बताहव। अउ गर्मी बहुत ज़्यादा रहिस हवय संगवारी हो, एकदम से हालत खराब लगत रहिस हवय। चलो, एक काम तो मोर बहुत ही अच्छा से हो गए। अभी स्कूल के पढ़ाई जेन हवय अच्छा से स्टार्टिंग होही, साथ में शिक्षा, संस्कार, सदाचार, यही जीवन के महत्व होथे। अगर बच्चा ल हमन ह छोटे से उम्र में हमन ह ओला संस्कार नहीं देबो, तो बड़े होके वो जेन हवय आज्ञाकारी बेटा या बेटी नहीं बन पावय, है ना, अपन मन मर्जी से करथे। तो जरूरी है संगवारी हो, पैसा तो इंसान बहुत कमाथे, लेकिन ज्ञान नहीं कमा पावय। ज्ञान सबसे बड़े जरूरी चीज़ है। संस्कृत के जितना भी वहाँ पे उच्चारण करे गइस हवय, प्रार्थना के समय मैं रहे वो मेरन, मोला मन ला बहुत ही अच्छा लगिस हे कि ये प्रकार के शिक्षा अगर बचपन से हमन लइका मन ला देवत आथन, तो लइका मन आगे चल के जरूर संस्कारवान बनथे। तो हर माँ बाप ला ये जरूरी हे कि हमन बड़े-बड़े स्कूल में पढ़ाथन, इंग्लिश के शिक्षा देथन, बहुत पैसा खर्चा करथन, लेकिन लइका जेन हे शिक्षा के साथ संस्कार नहीं पा सके। तो सपना मोर जो रहिस हे संगवारी हो, आज वो पूरा होगे। बहुत ही अच्छा लगत हे, है ना, यहाँ जाके मन ला शांति मिलिस हे। तो चलो फिर आप मन ह मोला बताओ संगवारी हो कि स्कूल ला देख के आप मन ला कैसे लगिस हे। वो स्कूल में तो मोर एक बार ट्रेनिंग हो रहिस हे, तो मैं देखे रही हूँ, तब से मोर लालसा रहिस हे कि वो स्कूल में मैं अपन लइका ला एक बार जरूर एडमिशन करवा लेती हूँ, इसे करके। तो वो मैं आज पूरा करे हूँ। पैसा के कोई महत्व नहीं रहय जब संस्कार हमन ला मिलथे, है ना। तो बचपन से ही हमर परिवार, अगर हमर परिवेश संस्कार में ढलथे, तब हमन जाके एक अच्छा नागरिक, अच्छा शिक्षक अउ अच्छा माता पिता हमन ह आदर नहीं करय, सम्मान नहीं करय। परिवार के जेन हवय, जब जरूरत रहिथे, तब वो जगह में खड़ा नहीं हुआ, तो कोई मतलब नहीं है ना। ऐसे पैसा कौड़ी के कोई मतलब नहीं। मैं अपन जीवन में पैसा कौड़ी के महत्व देबे नहीं करंव, जब तक वो इंसान के अंदर में संस्कार नहीं है, शिक्षा नहीं है, तो का मतलब हवय, है ना। तो अपन लइका ला मैं ह बस शिक्षित के साथ साथ जेन हे संस्कारवान भी बनाना चाहत हूँ, एकर लिए मैं ह गए रही हूँ। अउ बहुत ही अच्छा लगिस हे। जाते ही जेन हे प्रवेश द्वार म उंखर मन के गए हवन, तो तिलक लगा के सबके स्वागत करिस हे। अउ लइका मन के आचरण देखो, जाते ही जेन हे पैर छुअत रहिस हे। अउ आज हमन ला ऐसे मौका मिलिस हे कि वहाँ पे मंच में जाए के, है ना, पहली हमन अभिभावक रहे हन, जेन ह वो मेरन गे हन, अउ सब लइका मन ला जेन हे हमन ह पुस्तक वितरण भी करे हवन। तो अच्छा लगिस हे, श्रीफल भी हमन ला दिस हवय सम्मान के रूप में। तो शब्द बोले बर भी कहिस हे, तो मोर पास मोबाइल हर रहिस हे, तो वीडियो मैं नहीं बना सके। मोर पतिदेव जेन हे वीडियो बनाना पसंद नहीं करा, एकर वजह से डर भी लगथे बरसात जाता तो। तो पुस्तक लेवा गे ओखर लिए, अउ ये देखो बैग भी लिए हन ओखर बर, बैग लिए हन साथ में, ये टी शर्ट मन ला जेन हे खरीदे हवंव मोर बेटा बर, बड़े वाले बेटा बर ही बहुत ही अच्छा टी शर्ट हे। दोनों झन बर जेन हे नहीं लिए हंव, बड़े के बर बस लिए हंव। तो संगवारी हो, आ गेन हमन अपन घर। अउ कहाँ गे रही हूँ आप मन ला मैं बतात हूँ संगवारी हो। तो आज हमन ह गए रही हवन सरस्वती शिशु मंदिर, जो मुंगेली में हे। बहुत ही अच्छा स्कूल हे, बहुत ही अच्छा संस्कारवान स्कूल माने जाए तो वही स्कूल हे लगथे मोला, काबर कि मैं ह बहुत दिन से, बहुत साल से सोचत रहे हूँ कि मोर लइका मन भी यही स्कूल में पढ़य, इसे करके आज सौभाग्य मिलिस हवय। तो जाए के मौका मिलिस हवय अउ एडमिशन भी हो गए मोर छोटे बेटा के, बड़े बेटा के नहीं, छोटे बेटा के एडमिशन करवाए हव। अउ हो सकी तो अगले साल जेन हे बड़े बेटा ला भी वहीं भेजबो। थोड़ा दूर पड़थे संगवारी हो, हमर लइका मन जेन हवय तखतपुर के स्कूल में पढ़त रहिस हवय, कोरोना के कारण जेन हवय बहुत ज़्यादा दिक्कत होइस हे, तो उमन ला जेन हवय मैं ह निकाल दिए रही हव। ओखर बाद फिर अच्छा नहीं लगत हवय, काबर कि लइका के जो सोचे समझे के क्षमता हे वो बहुत ज़्यादा कमज़ोर हो गए हे। एखर वजह से जेन हे जहाँ संस्कार मिलथे, ज्ञान मिलथे, वो स्कूल बहुत ही अच्छा हेवय। आप मन देखे होवा वीडियो में कितना अच्छा अच्छा से जेन हेवय स्कूल में कार्यक्रम होवत रहिस हे, मोला बहुत अच्छा लगिस हे। मंच में जाके हमन ह लइका मन ला पुस्तक वितरण भी हमन ह करे हन, अउ मंच में सम्मानित भी करिस हे। हमन ह अभिभावक के रूप में गए रही हवन, है ना, तो प्रिंसिपल मन भी बहुत ही अच्छा लगिस हवय, स्कूल भी बहुत अच्छा लगिस, ग्राउंड रहे के व्यवस्था, वहाँ हॉस्टल के भी सुविधा हे। आप मन ह अगर नहीं देखे होहू तो जरूर देखिहा। वैसे तो मोबाइल में आप मन सर्च करके देख सकते हो, सरस्वती शिशु मंदिर पेंडारा कापा में स्थित है। बहुत ही अच्छा और बहुत बड़े स्कूल हरे, है ना। तो मोला बहुत ही अच्छा लगत हे, काबर कि लइका मन के जो संस्कार हे अउ शिष्टाचार हे, वो दिन ब दिन जेन हे कम होवत जाथे संगवारी हो। तो ऐसे स्कूल के चयन करो जहाँ पे शिष्टाचार जरूरी हे, सदाचार जरूरी हे। मंत्र उपचार के जेन हे स्कूल म चर्चा होत रहिथे। वैसे स्कूल धर्म से संबंधित मोला बहुत अच्छा लगथे। वैसे तो बहुत बड़े बड़े स्कूल म भर्ती करवाथे, लेकिन वो स्कूल म ऐसे शिक्षा और संस्कार नहीं मिलत, का काम के, है ना। पैसा ही जीवन के आधार नहीं हो, शिक्षा और संस्कार जरूरी है संगवारी हो। अउ हर माता पिता के फर्ज है कि ओहर लइका जेन हे एक शिक्षा के साथ साथ जेन हवय सदाचारी बने अउ संस्कारवान बने। तो बस मोरो इच्छा रहिस यही, अउ आज माता रानी की कृपा से जेन हे पूरा हो गए। तो संगवारी हो, उखर जो पुस्तक वुस्तक हे पूरा लेके आए हंव, अउ बैग वैग भी लेवा गे हवय। कल से जेन हे बस आही, बस में जेन हे मोर लइका ह जाही, मोर बेटा ह छोटे वाले ह। बहुत ही अच्छा हर्ष लगत हे। वहाँ के माहौल ला देखते हुए ना मोला ऐसे लगिस हे कि आज मोर सपना जेन हे साकार हो गया। मैं जो सोचत रही हूँ, पैसा मैं अपन जीवन में महत्व नहीं रखी, हमेशा रखी हूँ शिष्टाचार, सदाचार, यही ला अपन जीवन में महत्व रखी हूँ। भगवान की कृपा से जेन हे ये सब चीज़ जेन हे होवत आत हवय, ये एकर लिए मैं परमात्मा से। तो आज की वीडियो बस यहीं तक ही संगवारी हो, मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत माता।